साईं अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। साईं शहबाज वाह खुश है हो? साईं जाऊं तैयार। यो अटो घणे किलो आ? अटो यार 85 रुपया किलो हले पियो। हले 85 रुपया? हाँ हाँ। ए यार ये बटेरी ये पहिरीं त 50-60 रुपया हलिया पे हींअर 85 रुपया। बाबा मूं थोड़ी महांगो कयो आहे यार, वो वञी तो जिन्हनि महांगो कयो आहे उन्हनि खे चओ। अच्छा खंड घणे किलो खंड? हाँ यो ॾियां तो पैसा तो ॾियां। हाँ याद कजे पैसा ये 10 रुपए जो न? 10 रुपए जो पैसा तो ॾींदे न। हाँ हाँ ॾींदासीं पैसा केॾा नहीं। तो खंड घणे किलो आ? खंड आहे 100 रुपया किलो। 100 रुपया किलो? हाँ। हले एॾी महांगी। तूं ये कर पंहिंजो 20 किलो अटो तोड़। हाँ। वाह पर बी हिकिड़ो मिंट 20 किलो अब पुछी ना पक्का करिया। वो यको पुछी अची आहे न घरां यार। यार वरी वेसर जी आदत है। हिते त अॼुकल्ह जी शादियूं अहिड़ियूं आहिनि, मिंट मिंट में माई खे काल। हाँ जानू ओ अटो 20 किलो सही आ? 30 किलो पाण त 20 किलो खाईंदा आहियूं। 10 किलो हाँ अम्मा न मोकिलींदी आहे। ठीकु आहे हाँ 30 किलो हाँ ठीकु आहे ओके। 30 किलो अटो तो हाँ ओ खंड जेका आहे न असां ईअं कर तूं 8 किलो तो। 8 किलो हाँ छोकरा 8 किलो खंड तो। पर बी यार सबर कर। हेलो जनो खंड जेका आहे 8 किलो सही है न? 12 किलो छो? अच्छा हाँ अब 12 किलो ठीक है। अब 12 किलो तोड़ यार। हिकिड़ी वॾी पत्ती। वॾी पत्ती भी? हाँ हिकिड़ी पर इन ने बी सबर कर यार। अब तू घरां यको पुछी पो निकरी आहे न यार। हेलो जनो पत्ती हिकिड़ी न? 2 पत्तियूं? 2 पत्तियूं यार। ॿियो ईअं कर धाणा हाँ। मिर्च थूम ऐं 4 साबण वॾा। 4 साबण बी हेलो जनो साबण 4 सही आहिनि? 7 छो? हाँ हाँ ठीकु आहे 7 साबुण बाबू। हाँ 7 हाँ ठीकु आहे जान ठीकु आहे। ॿियो डालडा 4 किलो। ये मुफ्त में नहीं न 4 किलो ही। हाँ यार आप पूछी वठ न। हेलो हाँ जाने डालडा 4 किलो सही है? हाँ 4 किलो 6 किलो अब 6 किलो अपने मुझे तेल 4 किलो सही है? सूप 6 किलो हाँ ठीक है हाँ ठीक। अब 6 किलो तेल 6 किलो डालडा। 6 किलो तेल 6 किलो डालडा ठीक है। ये सब सामान तू तोड़े रख हिसाब कर घना दे पैसा क्या हैं? ये तो यहाँ था 10,500। 10,500 ये वो वर्तो है 10,500 सामान है वर्तो छा पर सामान 10,500 रुपया। वो महंगाई के दिया तो ये खबर को नहीं यार। ए भाई महंगाई का मुंह कहिया जा यार। महंगाई कोसा कहिया मुझे पे कहिया महंगाई ना भाई चौ में तब्दीली है धूड़ तब्दीली है तब्दीली आई है। केड़ी तब्दीली है बाबू? का तब्दीली कोने को महंगाई है बस। महंगाई में तब्दीली अच्छी हुई ना पेरी सस्ता ही हने महंगाई है ये तब्दीली ता है। ओ ये करे 10,500 रुपया तू सामान तोरे रख आऊं अच्छी दो जा तोरे रख। तो इते असा के छा मजाक समझो छा? तो मकसद छा है तुझो यार? मुझो मकसद यो असांजा एतिरा गिराक तो खोटी कया आहिनि हिते पूरो असां 2 कलाक तो ज़लील कयो आहे न। थोड़ो आऊं पैसा खणी अचे न घरा यार। चाकलेट या पैसा दे यार 10 रुपया खणनि यार। 10 रुपया दे तू असांखे कोन थो लॻे तू वापसी अची। भाउ आऊं रुगो घर वारी मूंसां पुछे पे न। हाँ 10,000 जो तो ॿुधायांसि। तू हिकिड़ी हीअं पुछणो बाबा तू मूंखे हिकिड़ी महिरबानी कर तू मोकल तुम्हारी घरवारी खे। तू हुनखे ई मोकल यार वाड़े आऊं इज़त वारो मुर्द यार माई ते मोकले यार। हाँ पुछ लो ना। वॾी इज़त आहे तुंहिंजी साईं। 5 रुपया ख़र्चो तूं माई खां पुछी। जानो 10,500 रुपया बिल आहे। हाँ ही पियो चए मूं चयो 8,500 तूं 10,500 न वठा ए कोन थो खपे मूंखे सामान। ठीकु आहे जानो माई मुझे 8,500 रुपया तू मूंखे ॿार सम्झो आहे बेवकूफ़ सम्झो तो
10 रुपया तो आऊं ही तो केस करे तू ते हल हल केस तो हल, करे हल। नीचे में टक्को कोने केस तो करे हल हल माइया मजू बना